क्लास व्लास करके आ गए हन, मतलब हमन क्लास करे हन, ओकर बाद भाग के नहीं, मतलब जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया व्लॉग में। संगवारी हो, आज के व्लॉग में मस्त सुबेरे सुबेरे दही साथ करत हूँ, मस्त दही खात हूँ एक नंबर। काबर कि सुबह सुबह दही खाए के ना मजा चला रहिथे। और संगवारी हो, अभी मोला देख ले रहा अच्छा से, काबर कि थोड़ी देर बाद मोर लुक चेंज होने वाला है। मतलब मैं जाहूँ हेयर कट करवाए बर, बस स्टैंड तरफ जाहूँ, अइसने कटवा लूँ फटाफट से भाई, अइसने अच्छे नहीं लगे ना बड़े बड़े। तो अभी फिलहाल निकलबो थोड़ी देर में, पहले दही खा लेथन मस्त। तो अभी संगवारी मैं मस्त दही वही खा के एक नंबर निकल गया हूँ हेयर कट करवाए बर मस्त। आज के बाद बाल अइसे नहीं, मस्त छोटे छोटे करवाऊँ, ज़्यादा बड़े नहीं करवाऊँ। चलो जाथन, खोजथन सैलून कौन में अच्छा खासा मिल जाही। तब इसे खैरागढ़ में ज़्यादा नहीं कटवाया हूँ, मतलब कटवाया हूँ चार पाँच घाव, ज़्यादा नहीं, 2-3 महीना में एक घाव बस कटवाता हूँ। ऐसे नहीं कटवाऊँ, ज़्यादा मूड नहीं करे। ये मैं मस्त आ गया हूँ बस स्टैंड तरफ। अभी देखो बस एक नंबर लगा है धानी के, एक नंबर वाले। चलो अभी हमर खोजथन सैलून मन, अरे यार बंद है सैलून, जेमे मैं कटवा देते वाले सैलून यार, बक्का रे। तो अभी संगवारी हो मोर अच्छा वाले पोपट हो गए, सैलून है बंद, तब मैं कैसे करूँ, नहीं कटवाऊँ का, दूसरे जगह कटवा तो मजा नहीं आएगा, जैसे कि मैं ही एक चीज़ जाता हूँ, देखता हूँ कोनो जगह अच्छा से नहीं कटवा। तभी मैं आ गया हूँ मस्त गोल बाजार तरफ। अभी तो पूरा सुनसान है, कोनो नहीं है, सब दुकान मन बंद है, कोई कोई मन अभी खुलत है, एकदम सुनसान अइसे लगत है कोई बंद वाले शहर में आ गया। पूरा सुबेरे से वॉकिंग होवत है मोर, खैरागढ़ ला भ्रमण करत है, जैसे घूमत बस। ये यहाँ सब्जी उब्जी कुछ लेना है, अगर कुछ मिल जाए तो ठीक है, देखथन कुछ मिल जाए, ठीक नहीं फिर। तो आज तो संगवारी हो मोर अच्छा खासा पोपट हो गया, ना सब्जी मिलिस ना ही का बोलथे ओला, बाल कटवाए, कुछ नहीं। चलो खाली हाथ घर जाना है ओका मस्त। तो अभी तो मैं मस्त एक नंबर रूम पहुंच गया हूँ। वो अभी जाना मोर एकदम फालतू होइस सही, जाए कोई मतलब ही नहीं दिस भाई, न बाल कटिंग होइस न कुछ। और एक ठन नहीं, सबो सैलून बंद है आज, कैसे तो शनिवार को से काय नहीं पता, वैसे मंगलवार के बंद रहिथे, ठीक है, तो जानत रहे अब शनिवार के तको बंद रहिथे। सब्जी तको नहीं मिलिस, सब्जी सुबह सुबह बचे बनाते तेनो कोनो नहीं। और मोर कर सब्जी भी खत्म हो गया, टमाटर चटनी बस बना मोर का, टमाटर बस रखा है। हाँ, पूरा थक गया। तो अभी संगवारी मैं मस्त नहा धो के एक नंबर तैयार हो गया हूँ और फटाफट से नाश्ता बनात रहे हूँ मैगी। तो मैं मोर बर तो निकाल रहे हूँ, लेकिन शंकर बर रसा वाले बनात हूँ एक नंबर। तो शंकर अभी नहा घुसे, मैं मस्त निकल गया हूँ। चलो मैं कर फटाफट से नाश्ता, वो तो नहाते लेट लगी, मैगी गरम गरम हो जाती है ना, तो। तो अभी संगवारी हो मैं मस्त एक नंबर तैयार हो गया हूँ, शंकर तको तैयार हो गया। अब चलो मस्त चलथन फटाफट से हमन दोनों जन एक नंबर कॉलेज। आज एकदम आलसी लगत, अभी भी आलसी ही लगत है, मतलब सुबेरे से, कैसे मैं नहीं पता। तो अभी संगवारी हो हमन मस्त क्लास व्लास करके आ गए हन, मतलब हमन क्लास करे हन, ओकर बाद भाग के नहीं, मतलब आधा छोड़ के, कोई क्लास नहीं, गुरुजी मन नहीं रहिन, सब जन अपन अपन काम में रहिन, हमन आ गए। अब हमर इंदिरा देवी के इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय। अब चलो चलथन मस्त रूम भाई फटाफट से, भूख लागत बहुत जोर से। तभी संगवारी हो हमन मस्त एक नंबर रूम आ गए हूँ, ओकर बाद मैं एकदम नींद लगत रहिस तो मैं सूत गए हूँ सीधा। और अभी उठे हूँ, और अभी मैं जाता हूँ फटाफट से नांदगांव एकदम अर्जेंट में, कुछ काम रहिस तो नांदगांव जाए लगत है मोला। अब अभी तो एकदम शाम के, चलो शाम के निकले लगे फटाफट से, चलो निकलते हैं मस्त नांदगांव बर एक नंबर। संगवारी हो मैं मस्त निकल गया हूँ बस स्टैंड पर, शंकर मोला छोड़े बर आथे मस्त। चलो बस स्टैंड तक जाना है फटाफट से, बहुत बस मिली ठीक है, जल्दी नहीं फिर दिक्कत हो जाएगी यार। तो अभी संगवारी हो बस फटाफट से आ गई, मैं बस में बैठ चुका हूँ और ज़्यादा भीड़ नहीं है, खाली है लगभग बस। चलो चलते हैं मस्त नांदगांव एक नंबर। तभी संगवारी मैं मस्त एक नंबर राजनांदगांव पहुंच गया हूँ। और यहाँ सिटी के माहौल अलग ही है पूरा, मतलब एकदम लाइट लाइट सब तरफ। और यहाँ हवा वगैरह कुछ नहीं करत हे, वो खैरागढ़ में एकदम बारिश उरिश कहाथे, और यहाँ तो कुछ नहीं, एकदम नॉर्मल है। तो मोर बर बढ़िया है, काबर कि मैं छत्ता उत्ता नहीं पकड़े हूँ, तो बढ़िया हो गया मतलब। चलो अब यहाँ जाना है मोला दीदी कर, फिर वो ले जाके बस पकड़े लगी जरूर कर। चलो चलते हैं। तभी संगवारी मैं मस्त सीधा टेड़ेसरा पहुँच गए एक नंबर वाले फटाफट से एकदम, मतलब वहाँ दुरुग ले, मतलब वहाँ राजनांदगांव में उतरे हूँ तुरंत, ओकर बाद तुरंत बस मिल गे, तुरंत पकड़ के मैं सीधा आ गे टेडेसरा 1 नंबर। अब चलो चलथन रूम फटाफट से, एकदम हवा ववा चलत हे उतू, उतना टाइम नहीं चलत हे, लेकिन अभी चालू हो गई। हाँ, टेडेसरा में भाई, चलो चलथन फटाफट से रूम मस्त। तो अभी संगवारी हो, हमन मस्त 1 नंबर, हमन का, मैं ह मस्त दीदी घर पहुंच गया 1 नंबर। ये दे आसू दीदी ह पढ़त हे, अउ दीदी ह बैठे। ये दे, ये दे, ये दे, ये दे। तो चलो, अब करे के टाइम हे आराम, मस्त वाले। भूख तको लागत हे। दीदी दो ना जब। हाँ, मोबाइल को बंद कर पहले तेरे। दो मन जाता। ऐसने करथे, जब भी आथों ना तो एकदम लेट से भात निकालथे। जल्दी निकालना चाहिए ना, तेक देर दूरिहा रहा हूँ, भूखे हों तो नहीं निकालते। हाँ, हाँ। तो अभी संगवारी हो, मैं मस्त फटाफट से रूम पहुंच रहा हूँ, फटाफट से खाना पीना तो खा डरेन एकदम मस्त वाले। अउ अभी सीधा सुतना हे, आराम करना हे, काबर कि अब्बड़ धुरिहा ले आहूँ मैं, थक गए एकदम। बस में आहूँ ना, ढुल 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 करत करत। तो अभी तो फिलहाल हालत खराब हे पूरा। अउ ये दीदी ह तो अपन पढ़ाई ल जारी रखत हे, अउ एक झन दीदी ह सुतत हे। तो चलो संगवारी हो, महूँ ह अब सीधा सुतथों मस्त वाले। तो चलो फटाफट से खत्म ये वाला ब्लॉग, काबर कि बहुत ज़्यादा होवत हे ना ब्लॉग ओकरे सेती। ओके संगवारी हो, बाय बाय। हाँ, वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। अच्छा वीडियो बनाना चालू कर सकते।